Presented by Aishwarya Music Mathli. अरे चलो चलो सब चल गए घाट पे चला ना जल्दी आओ चलो चलो अरे हाँ हाँ चलो मैया जी के घाटवा पर अच्छा छठी मैया जी के घाटवा पर दादा लेके चलो मथवा पर छठी मैया जी के घाटवा पर दादा लेके चलो मथवा पर चला ना सूरज गोसाइया हो देवरू आज केला भाग के पतावा पर छठी मैया जी के घाटवा पर दौड़ा लेके जेबै माथावा पर छठी मैया जी के घाटवा पर दौड़ा लेके जेबै माथावा पर उगी सूरज गोसैया है भौजी आज नारियल के पतवा पर छठी मैया जी के घाटवा पर दौड़ा लेके जेबै माथावा पर छठी मैया जी के घाटवा पर दौड़ा लेके जेबै घाटवा पर अरे चल रे से तू पहरब मनाबा सही चला पूरी ठेकुआ बनैलो फल फूल किने लेलो झके सैया संगे हटवा पर छठी मैया जी के घाटवा पर दौड़ा लेके जेबै माथावा पर छठी मैया जी के घाटवा पर दौड़ा लेके जेबै माथावा पर छठी मैया जी के घाटवा पर दौड़ा लेके जेबै माथावा पर अरे चल रे भौजी छठी मैया जी के घाटवा पर दौड़ा लेके चला मथवा बोली सूरज देव की मैया जी के घाटवा पर भौजी तोरो हम वीडियो बनैबा लगे इंस्टाग्राम पर चढ़ैबा सुने जरा पूरे वायरल हो जाबो छठी मैया जी के घाटवा पर दौड़ा लेके जेबै माथावा पर छठी मैया जी के घाटवा पर दौड़ा लेके जेबै माथावा पर छठी मैया जी के घाटवा पर दौड़ा लेके जेबै माथावा पर अरे चल रे भौजी Aishwarya Digital Recording Studio, Samastipur.